क्यों पाड़ण लाग रहा सै इसने, के करेगा? तम तो पुराणे गाभ्यां ने बगा द्यो हो। तमने बेरा कितनी काम की चीज है या। के काम आओगी? जेवड़ी काटूंगा। माँ, देख छोरी की फोटो। सुथरी है बेबे छोरी तो, देख। हाँ, एक नंबर की जोड़ी बैठेगी। बजरंग रे। हाँ। देख छोरी की फोटो आ रही, देख। मन्ने कोनी देखनी। क्यां तै भाई? जी मन्ने कह दी, मैं ब्याह करांदा ए कोनी। क्यों तो कद गेली पड़ रहे हो? क्यों कोनी करवांदा भाई ब्याह? और तेरा बाप करवावैगा? करवा दे फिर। देख के बेशरम हो रहा है। हाँ, ब्याह ले आजे। देखी भाई, बहुत सोहनी छोरी है। इब नाट के दिखा। टाल कर दे, थारे पसंद नहीं तो। म्हारे तो पसंद है। पसंद तो तेरे भी सै, ऊपरले मनां तै कह बेटा। मैं न्यू कहूँ, मैं ब्याह करवांदा कोनी। तो आज धक्का करो हो ना थाम, गलत सै यो। रांडा हांडेगा ना। मान बनेगा म्हारा। मान लूंगा थारी, धक्का करो जाते। ना तो मन्ने ब्याह कराने की जी में ही कोनी थी इबकै। अगला जन्म में कराऊंगा, इबकै तो बाबा ही बन जाता मैं, भक्ति करूँ अर मैं। देख ले, जो नी गेली रह के उस्से बरगा हो गया। बेटा, बाबा तो क्याहें भी ना बनण द्यां तन्ने। म्हारे घर में रिवाज कोन्या बाबा बनण की तो। हाय माँ। हाँ। मैं मर गया के? क्यों? तब एकला बजरंग बजरंग दिखा है। फिर के बात होगी? उसका रिश्ता कर दिया, मेरा करया नहीं। भाई, मेरे गेल्या माथा ना मारे, तेरे बाबू ने करया पक्का रिश्ता, बूझ ले उसतै जाके। किस चाल की जा रहा है? खेत में जा रहा सै, मार टक्कर छाती में। ओड़े जाऊँ, मारूंगा उसकै टक्कर। हाँ, बढ़िया है बेटा। अक्षय रे, ओ अक्षय। हाँ बाबू। कित सै अक्षय? अक्षय तो भीतर लेट रहा है, क्यों? क्या हुआ बाबू? भाई, एक तो बाजार में जाके साग सब्जी ल्या अर मिठाई मुठाई ले आइए। क्यों? क्यों के होता भाई? जड़ै गुंजन के रिश्ते की बात चल रही है ना, खाल आऊंगे इसने देखण। कोई ना बाबू, ले आऊंगा सारा सामान। अरे बेटा, तू भी कल नए कपड़े पहर लिए अर घर की साफ सफाई कर लिए सारी, अर खाण का बढ़िया सा बना दिए। के बात बाबू, मैं घटिया खाणा बनाऊँ हूँ? घटिया आली बात कोनी, म्हारे आगे चाल जा जिसा बना दे, कल वे देखण आवेंगे। अर वो भी अंग्रेजी में कहा नहीं करें, first impression is the last impression। यो बाबू तो एक वर्ड सिखा दिया मन्ने, बार बार में बोले जा है। जा, वार हो जाएगी। पैसे ले जाइए, अलमारी में धरे हैं। ठीक सै। ठीक सै। हे रे बंजर खेत पड़ा सुन्ना यो, बाट देख रहा सामण की। बाबू, ताळो आया क्या खेत में तो? संभाले, और के काम था? इब के फसल बू री है? तू ये काम करा करा के उल्टे पे। मन्ने के कर दिया भाई? और जब तो तू न्यू कहा करदा, दोनों का रिश्ता करूंगा, दोनों का रिश्ता करूंगा, इब बजरंग बजरंग का कर दिया, मैं रख दिया नू का नू। भाई, मन्ने जिक्रा करया था अगले आगे, वो न्यू बोले एक का ही करांगे हम। बाबू, वे तो राजी सैं, पर तेरी नीत में खोट सै, ले कदे दूसरा छोरा का घर बस जावे। संदीप, किसी बात करण लाग रहा है? मन्ने खूब कही थी, अगले न्यू बोले भाई कोनी करदे हम ही। फिर नाट जांदा, तो हम एक का कोनी करां, लेवांगे तो दोनों छोरियां का रिश्ता लेवांगे। नाट किस तरह जाऊं? क्यां तै? वो मिच्चू नाट्या था बोले। भाई, आजकल बढ़िया रिश्ते मिलदे कोनी। ले, दो दो छोरी रही, बात सुन ले तो बाबू, जब मेरा रिश्ता नहीं होया ना, ब्याह आले दिन गोली खा के मरूंगा। अर नी, एक दिन पहली जागी, दो दिन पहली अगले का भांजी मार आऊंगा। तुम्हारा बजरंग बेवड़ा है, सट्टा खेल रहा है, इतना म्हारा कर्जा है। संदीप, समझण की कोशिश कर, एक बार बजरंग का ब्याह हो जा है, पाछै तो आप ही सौ दाब गेर देंगे कि संदीप का ब्याह करो, नहीं तो इसने छोड़ देंगे। सही कहा बाबू, पाछा तो पाछा ही है, तू तो मन्ने भड़ोण लाग रहा बिना काम ए। अरे कोनी भड़ोंदा, आजा। के के कपड़े ले आओगा तू? किम्मे कोनी ल्यांदा मैं। पांच ड्रेस दुआऊंगा तन्ने। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई। प्रीति, मांग भर बेटी। माँ, भाई गेल आ रहा है, भाई ए भर देगा ये मांग। हाँ, ठीक है। ले भाई। बजरंग, भर बेटा मांग। मैं कोनी भरता। क्यां तै? मैं ब्याह कोनी करांदा इस गेले। यो ब्याह है? इन्नै धोखा करया अपणे गेली। के कहण लग रहा बेटा? हमने के धोखा कर दिया? वो थमने फोटो भेजा था के? उसमें तो 16 साल की छोरी दिखै थी, या आड़ै 30 साल की लुगाई बैठी है। एक तो जुबान संभाल के बोल, तू बालक सै के? तो थमने किसा फोटो भेजा था? बजरंग, के हरकत है या? चुपचाप खड़ा रह, सुथरी ढाल काम ना हो जाण दे। यो काम कोनी हो तो। क्यां तै? फिर यो तमाशा क्यां तै कर रहा था? उस टाइम नाट जावै ए। उस टाइम पे बेरा तो कोनी था मन्नै। तेरा बाबू आया था, सिर पै हाथ धर के गया था, 100 रुपये दे के भी गया था इस तई। मेरे बाबू की तो आँख फूट री थी। बताऊं के तन्नै, तेरा गुट मारूंगी जाड़ पे, आराम तै खड़ा रह, के जुलूस काढै म्हारा रिश्तेदारी में। मैं पहले ही नाटूं था ना ब्याह नै, धक्का करा था मन्नै। बेटा, न्यू नहीं करया करै, आराम तै बतळाया कर, शांति तै। के शांति तै बात करूं जी, मेरे में किमे अपणी कमी लागै है? ना बेटा, मन्नै तो कोई कमी कोनी लागदी। सरकारी नौकरी लाग रहा मैं, अर इस गेल्या जोड़ी बणै है मेरी? ना फिर मेरी छोरी में कमी सै के? एक काम करो जी, मेरा दिमाग खराब होण तै पहले ही घर तै चले जाओ। हाथ जोड़ूं सूं, ना और के मैं सांग खिंड जाएगा आड़ै। पिटवा दी होगी माटी। अरे कित जा है? आ जाओ, इनकी सुणो, इनकी कहण लाग रहे, चलो। हाँ, जात है। चलो। किन्नै रोक राखे सो? ले, मैं लेके आऊं, पकाओ। ले, आ जा, चल। आगै नै हो ले छोरी, चल। गलत करण लाग रहा तू। हाँ, गलत करूँ मैं। आ जा इबे। पहले बाबू तन्नै देखी कोनी थी? भाई, मैं देख के गया जी, सही थी या। इसके पाँ कै चोट लागी, पड़ी पड़ी होगी मोटी। चलो, आ जाओ। छोरी ठीक सै, समझाऊं तन्नै मैं। बाबू, कै बार नाटूं मैं। देखो जी, थारा छोरा ठीक कह सै, गुंजन की अर थारे छोरे की जोट कोनी मिलदी जमा भी। इनकै कोनी समझ में आवै। फिर रिश्ते कित तै आवैं इतने बढ़िया? देखो जी, थारे छोरे के विचारां तै इसनै जोट की छोरी चाहिए आपके की। किसी बात करण लाग रहे हो जी? इब हम कित टोहन्दे हांडांगे जोट की छोरी? देखो जी, मेरै छोरी सै, अर एक बै निगाह म्ह काढ ल्यो थाम ए। न्यू होया करै सै के? क्यां तै कोनी हो माँ, गाँव हो जा करोगे तो देख लो एक बार। रिश्ता तो थमनै करणा ही सै जी छोरा का, कुंवारा तो राखो ही कोनी। एक बार देखण भाळण में के जा है? बाबू, चल, बाहर ना करे, क्यों बेइज्जती करवाण लाग रहा है? देख ले। डट जा ना। ये इसको मारेगा। चल, देख लेंगे। ठीक सै जी। किसी तरह ब्याह करवा ले तो। ठीक सै जी, चलो। ब्याह कोनी हो, महाभारत हो गया। साची कही है बड्डे स्याण्यां नै, जड़ै संजोग हो ना बाळक के, उड़ै ए रिश्ता होया करै है। उड़ै तो खामखा ही झागड़ हो रही थी। और जी, मैं सही कहूँ थी, राम सीता की जोड़ी लागी सै जम्मा। सही कहो हो जी, या ए पल्ला पकड़ रही थी बजरंग का जमा करड़ा, अक मैं ए जांगी, है ना बेटी? इब तो राजी है ना भाई? ठीक सै। देखिए कदे फेर ना कर मोरे मारे। इसकी पसंद है, ये के नाटक है। सुथरा काम हो गया जी, भगवान जिंदगी लगाओ दोनों बाळकां के। चलो जी, बैठो भीतर, खड़ी हो ले ना। तेरी माँ की गोद में घाल दे बेटा, ये झोली में घाल लिया कर। चलो बेटा। सुथरी ढाळ काम निमट गया, अर छोरा लाखां में एक सै। मेरी बात सुन ले माँ, तन्नै उड़ै तो मैं जबरदस्ती बिठा दी थी, मन्नै नू सोची क्यों जलूस काढै मेरी माँ का, पर मैं ब्याह ना करूं। ब्याह कोन करै? ये तो आधा ब्याह हो गया, मांग भर गया तेरी वो। अच्छा। तो मेरी मर्जी तै थोड़ी ना होया है। किसकी मांग भर गया और कौन भर गया? अरे तेरी भाण का जिक्र आ सै, रिश्ता कर गे नी नैना का। मतलब माँ, तन्नै यो के सांग रच दिया? भाई, नैना का रिश्ता पक्का होया है, सांग के रचूं थी? तू पागलां आली बात क्यों करण लाग री माँ? मैं घर नै भी कोनी, अर तन्नै इसका रिश्ता पक्का कर दिया। के बात मन्नै? भाई, मेरी बात सुण आराम तै। गुंजन नै देखण आए थे, अर गुंजन भाई उनकै पसंद कोनी आई। अर फेर मन्नै न्यू कह दी, मखा नैना नै देख ल्यो, अर नैना पसंद आगी, रिश्ता कर गे। के जुल्म हो गया? रिश्ता तो करण आए था आपां नै, कुंवारी राखणी थी या। इस बात का चाचा नै बेरा है? ना, तेरे चाचा नै तो कोन बेरा भाई। वाह भाई माँ, तन्नै तो बहुत बढ़िया काम करया। चाचा नै इस बात का बेरा भी कोनी, इब के कहवेंगे वे? मैं तो जम्मा मुंह दिखाण जोगा कोनी छोड्या। मैं राजी कोनी भाई इस रिश्ते तै। तेरा राजी ना राजी होणा तै कोई मतलब कोनी। तो माँ बात सुण ले, ब्याह कोनी करूँ इसका, एक तलाक तै। ब्याह तो होएगा। न्यू क्यों? कुणबा में दरार पड़गी, के ब्याह है वो? किमे दरार कोनी पड़दी, अगला कै छोरी पसंद कोनी थी तो के करां? भाभी, के सुणन लाग रहा हूँ मैं? के बात देवर? अनजान मत ना बणे। नैना का रिश्ता कर दिया तन्नै उस्से घर में जो मेरी छोरी ठुकरा गए थे। क्यां तै? देवर, मन्नै तो न्यू सोची ले, गुंजन पसंद कोनी आई ना, नैना का भी रिश्ता करण आए था। फिर गुंजन तेरी किमे ना लागती, अक वा तेरी छोरी कोन्या? चाचा, मेरी माँ है बेहूदी, अर बेहूदे काम करणा इसनै पसंद सै। तेरी माँ नै अपणी आली दिखा ली ना, ईब ढंग तै बेहूदा के हो ना, मैं दिखाऊंगा थारे तै। आज के बाद थारे तै मेरा कोई रिश्ता नहीं है। ईब चाहे मेरे स्यामी तम मर भी जाओ ना, जब भी आके ना संभालूं तमनै। अरे के के ना करया मन्नै, छोटे छोटे थे ये, 20 साल हो गए तेरे घर आले नै जाए ओड़े। आती नू ना बेरा कड़ै सै कड़ै ना। देवर, हाथ जोड़ूं सूं मैं, गलती होगी मेरी। अर यो रिश्ता तो कर दिया ही। बहुत बढ़िया कर दिया ना। अरे मेरे घर नै आके क्यूकर बेइज्जती करके गए थे, मेरी छोरी नै नू के नू छोड़ के वे, अर तमनै पटदे ही नै अपणी छोरी का रिश्ता उड़ै कर दिया। मैं किमे समझा, मान्या तमनै? देवर, न्यू तोड़कै ना गेर, पहली भी तन्नै ही संभाल राखे थे ये बालक, अर आगे भी तन्नै ही संभालने हैं, इस तरह वाली बात ना कर। मेरे तै या उम्मीद मत ना रखै इब, मर गया थारे खातर। चाचा, मेरा बाप जद तै गया है ना, तेरे तै भगवान मान्या है। अर इब तू न्यू साथ छोड़ देगा तो हम कित जावांगे? मेरी माँ नै छोड़ो थम, इस बिचारी का के कसूर है? इसनै भी तो बिना बात की सजा मिलण लाग रही है। या भी तो घोट के बिठा राखी थी। हाथ जोड़ूं सूं देवर मैं, मार चाहे छोड़, मेरी गलती की सजा इन बालकां नै ना देवै। अरे मन्नै भी इतनी भूंडी ना लागती या, पर के करूं, दर्द तो आवै है। वो छोरी के हालात देख जाके के हो रहे सै। ठीक सै, तमनै जो करणा सै ना, कर लो। मन्नै तो संभालना ही पड़ेगा सब किमे, घर परिवार सै मेरा, चाहे मन्नै मारणा पड़ जा। ना देवर, फेर हम तन्नै ही देणी सै या छोरी, मेरे बस की बात नहीं सै। बाबू, एक बार बात कर लियो ना, जब मान जाओ तो मेरे खातर है। कौन है? वह है, बजरंग के ससुराड़ी है, जो टाला करी है। संदीप, तेरे भाई नै पहले ही मेरा दिमाग खराब कर रख्या है, तू फालतू बात ना करे। बाबू, उसने दिमाग खराब करया होगा, मैं इसा कोनी उस बरगा। मन्नै सुण, मोटी हो, मेरे तै बड्डी हो, मन्नै जोट तै कोई मतलब कोनी। आपां नै मतलब है, बहू घर नै आ जावै, मेरी माँ नै भी सुख हो जाए काम करण नै, ठीक सै, अर उसका बाप की भी इज्जत बच जाएगी। बजरंग की तो जोट बैठी कोन्या, अर तेरी बैठ जाएगी, तेरी माँ लागेगी वा। माँ, नू तो देख इब उसका बाप के लिए के बण रही है, गांव आले के कहेंगे, बेटी की गोद भरण आए थे, उल्टे जांदे रहे, बेटी में कमी बतावेंगे। या कमी तो तेरे भाई की सै, म्हारी थोड़ी सै, हम तो चले गए थे। फिर? भैंस अपणा रंग देखै कोनी, छतरी तै डरै। तेरी अर उसकी जोट मिलै है? बाबू, वो तो लाले जोट कोनी मिलदी, फेर भी नू है, इज्जत की इज्जत रह जाएगी। अरे, रह रही सै इज्जत, चल, काम कर तेरा, खड़ा हो, भाई, चल। सिर में दर्द हो रहा, दो घूंट चा बणा दे। वो तो मैं राजी कोनी था ब्याह करवा के, पर थारे कानी भी देखूं। अरे, मैं न्यू कहूं, सरक ले ना, तेरे मारूंगी थोबड़ी पे। क्यों जले पै नमक छिड़कै है तू ना ही? ठीक सै, किमे हो गया वो। एहसास नहीं तुझको। के बात होगी प्रतीक, रुक क्यां तै गया? मेरे तै पूछै है या बात? तेरे मांग में सिंदूर किसके नाम का है हो? या बात बताण खातर तो बुलाया प्रतीक तू, मेरी सगाई होगी। कर दिया ना वो काम, तू नू कह्या करदी, मैं और छोरियां बरगी कोनी, यो के है इब? के करती मैं, मेरी मजबूरी थी। मन्ने तो साफ मना कर दिया था माँ तै, जबरदस्ती बिठाई उनने मैं। अरे इब तो बहाने ना मारै अक मजबूरी थी, तू अपणे शौक में बैठी थी। मेरे तो पीछे पड़े थे म्हारे घर के, अक तू ब्याह करवा ले। मैं छाती में हाथ मार के नाट गया, अक मैं कोन करवाऊँ। अर मैं सारा गांदा हांडूं अक मैं नैना तै प्यार करूँ हूँ, अर तू किसे और का मांग में सिंदूर भरे हांडै, शर्म आवै तन्नै? मैं के करती, ना चाली मेरी। पर इब तो बता दे, इब के करां? मैं ना हो सकती तेरे तै दूर। और ना मैं उसतै ब्याह करूँ। मैं तो इब भी तेरी ही हूँ और तेरी गेल ब्याह करूँगी। क्यों इब भी ढोंग करे है? कदे न कदे मन्ने या खबर मिलेगी अक अगले ब्याह करवा के सुहागरात मनाण लाग रही है। तू पागल है के? या चीज सोच भी किस तरह सके है? मैं तेरी हूँ और तेरी ही रहूंगी। तेरे सर की कसम खाऊं प्रतीक, मैं उस टाइम पर मजबूर थी, सारे खड़े थे, के कर लेती मैं? और आज मैं यही चीज तो बताण आई तन्ने कि के करना चाहिए। और जब तन्ने मेरे पे थोड़ा सा भी शक है ना, तो चाल इब्बे मंदिर में, चाहे कोर्ट में चाल, मैं तेरे गेल इब्बे ब्याह कर लूंगी। ठीक सै, तो फिर इब आगे के करां भी? मैं तो बस तन्ने एक ही बात कहूँ कि अपने घर नै बात कर ले, मेरे बारे में सारी बता दे। मैं तेरे अलावा किसी और तै ब्याह ना करूँ प्रतीक। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। हेलो। हाँ। कितनी देर होगी तन्ने प्रतीक्षा में, प्रतीक्षा में। देख भी लिया कर किसका फोन आवे है। तो फोन आ रहा था मेरा। के बात, म्हारे तै भी जरूरी फोन है कोई? या बात कोनी, कुछ काम की बात करूँ थी मेरी फ्रेंड गेल। तो लाइन पे ले ले उसने, मैं कह दूंगा भाई मन्ने कोई काम है। पागल हो के आप? के सोचेगी वा कि ब्याह तो होया कोनी, शक पहले करण लाग गया, कॉन्फ्रेंस पे लेवै जो फोन। शक कोनी करदा मैं, मैं उसने नू कह दूंगा, तो मन्ने कोई जरूरी काम है, लिए एक बार। रहण दे, मैं अपने आप पे कह दूंगी इसतै बाद में। तो बाद में कह देगी तो मेरे तै बात कर ले, ठीक सै ना? काट दे उसका। नू किस तरह काट दूं? बहुत जरूरी बात चल रही मेरी इस गेल है, के सोचेगी वा? तो मार फिर। तो थम बाद में बात कर लियो मेरे तै, इसी के जरूरी बात होगी जो फोन पे फोन करण लाग रहे थे? आराम तै बोल एक तो तू। मेरी बात सुन, इब यार आड़ै घर नै कोई कोनी था, पाछै मैं ड्यूटी पे जाऊंगा, तो वहाँ सवेरे सवेरे थोड़ी देर कर लेंदी। कोई बात ना, काल कर लियो फोन, इब्बे मैं बिजी हूँ, फोन आ रहा है मेरे धोरै। मैं सांझ नै करूंगा फिर वारी सी, ठीक सै? देखूंगी, जब टाइम मिला तो ही ठाऊंगी। इब भी देखेगी? सही कहूँ। और मन्ने एक बात बता तू, ब्याह तै पहले कौन बात करया करे? आजकल सब करें, ठीक सै ना? मैं तो करूँ कोन्या, मेरा भाई भी नाराजगी माने थोड़ी नू बात करण पे। तेरे भाई ने बेरा पाटेगा? तो मैं बता दूंगी, जो ना बेरा पाटेगा तो। ठीक सै, मैं फोन करूंगा रात में। चाचा, ब्याह के सावे उघड़वाए थे, दो तीन लिकड़े हैं अर 29 का था बड्डा सावा, तो अपन 17 का करे है। 29 आला थमने बेरा है, बड्डा सावा है तो सब किमे महंगा हो जाएगा। ठीक सै भाई, जो करे वो बढ़िया करे, छोरी ब्याहनी चाहिए। तो आड़े के बताओ या बात, अपने घर ले जाके संभालो। क्यां तै भाई, यो के मेरा घर कोनी? अच्छा रे, यो घर सै, यो सारा इनका खेल है। तेरे मन में नू है, तू जोटा मार देंगे, ज्यातै आया तू आड़े। भाई नू लगा ले, इन खातर आया हूँ, लेकिन बड्डे स्याणे तो ये हैं, इन्हें संभालना पड़ेगा सब किमे। अच्छा रे, उस टाइम कड़े गए थे बड्डे स्याणे, जब हमने सगाई कर ली पीछे पीछे? भाई, मैं घर ना होंदा ना, यो काम होण कोन देंदा, लेकिन के करूं, मजबूरी थी। तो इब के मर गया, इब तो जिंदा है, तेरे से भी ब्याह होने लग गया। ओ बेटा, क्यों पुरानी बात उठा के ले तो भाई, चाचा तै बात हो ली थी। चाचा कोन जाओ रे, समझ गया? क्यां तै रे? बात सुन ले बाबू, जै इनके ब्याह में गया तू, तो मैं खा पी के मरूंगा। किसी बावली बात करने लग रहा है। बावली ना करता। अरे घर कुणबा, हम ना जावांगे तो फिर। हाँ, आग लागो इसे घर कुणबा का। भाई अक्षय। भाई के कहण लाग रहा तू? के गलत कहूँ बेबे? तो इन सब में इनका कसूर कोनी, मेरा कसूर है। मेरे कर्म माड़े थे अर आगले के कर्म तेज। तन्नै कोनी बेरा बेबे, इन्नै चालाकी करी है। भाई, उसके आगे थोड़ी ना चालाकी चलेगी। ये तो ऊपर आले ने संजोग बना रखे हैं, कौन किससे मिलेगा और किससे नहीं। और भाई, तू चिंता ना करे, हम सारा परिवार ब्याह में आवांगे। बेटा, छोरी सही कहण लाग रही सै। अरे इन्नै जो करया सो करया, पर म्हारा भी तो फर्ज बणै है, म्हारा खून सै वा। अर अक्षय, कहंदा हो तो भाई, मैं तेरे पैर पकड़ लूं। मन्नै तो क्यों पकड़वा रहे पैर में? बापू गलत करे। कोई बात कोनी। एक आध आदमी ने झुकना पड़ जाया करे। डिम्पल, चिंता मत ना कर बेटा, और जितने रुपये चाहिए ना, उतने बता दिए, मैं दे दूंगा। सब मैं थमने करना चाचा, मैं के बताऊं? और सुन बाबू, मेरी बात ध्यान तै, किमे कोनी भाई, अपना गोद का प्रोग्राम कर लियो। ठीक सै भाई, बात कर ले। रुपये वाली बात कोनी, तन्ने चाहिए तो ले लिए। वो माणस घटिया है, उनके गेल भी नहीं होना चाहिए। अरे, खुंडला छोरा रद्द कर आया, जमा ए शर्म कोनी आई के तन्ने? तो बाबू, वो के रपिये लेगा, भाईचारा में करया है। अरे कम तै कम नू तो सोच ले, रामफल के छोरे ने गुजरे ने कई दिन होए हैं, कुणबा का काम है। छमाही तो होए ली। भाई, क्यों पंग्या में पैर दे रहा है? आगले का फोन आ लिया, चुन्नी उढ़ा के ल्यावांगे, इसा ए ब्योंत सै बिचारा का, और जाके गाड़ी में धोक मारेगी। ए माँ, ब्याह बार बार कोनी होंदे, दाऊं धूमधाम तै करांगे अभी तो। भाई, इतनी टेंशन क्यों ले रहा है? जो तन्ने रंग चा करने हैं ना, मेरे आला ब्याह में कर लिए। डट जा रे, क्यों दिमाग खराब कर रख्या है तन्ने भी? ले आपका ब्याह बीच में अड़ावैगा। अर कोनी करणा रथ, नाटाइए उसने। मन्ने शर्म आवै, पहले यहाँ भर ली, नाटो। मैं नाट जाऊंगा, उसका भाई बहू ने कह दूंगा। बूझ तो लेंदा पहले किसे तै, सलाह ले लिया करे, आपा दादा पाक जा। यो के बालक रह रहा है, नू बेरा कुणबा में इसा काम हो रहा है। तो बाबू नू क्यों करण लाग रहे हो? जब भाई राजी है तो कर ल्यो नू। मेरे गेल तो बेबे जिद्दी है ना, जो मैं करूंगा ना, उस तै उल्टा जरूर करणा, चाहे किम्मे हो जाओ। जिद्दी तो तन्ने सै बेटा म्हारा गेल है। मेरी कदे चाली है के माँ? सारी उम्र तेरी ए चाली है बेटा, रिश्ता तेरी मर्जी तै होया है। अरे किते तू उठण बैठण जोगा छोड़ दे हमने, राख ले बेटा इज्जत है। बाहर तो तन्ने इज्जत छोड़ी ए कोन्या, गाम में तो टेक लेण दे। इसा आगे हाथ क्यों जोड़ै है? जब कह दी मैं नाट आऊंगा जाके, फिर तो इसे की चालैगी। और वो रुपये दे दे, वो टूम ठा के ल्याऊं। ठीक सै, लिया जा कन। मैं भी न्यू ए सोचूं सूं, इस ब्याह में इसका दांदा ना पड़े। तो कद बड़ा होगा, घटी बधी का बेरा ही नहीं। बेटा। मन्ने ना बोलो। नैना, हाँ बेटी, न्यू सी सुन्नी होई क्यां तै बैठी सै तैं? ये किमे मेहंदी मांदी, कोरे हाथ पड़े तेरे। तो माँ फेर के हो गया? मेहंदी लगाणी के जरूरी है? पांच आदमी आवैंगे, चुन्नी उढ़ा के ले जावैंगे। बेटी, बेशक तो पांच आदमी आंदे हों, अपणे सुण शास्त्र तो करणे ही पड़ेंगे, न्यू बतावां नै। जै आदमी खुश हो ना, तो राजी राजी होकर सारी चीज करवावै, पर मेरा मन राजी ना है माँ। नैना, तू न्यू ए नाराज हो है, बहुत लायक छोरा सै, सुख पावैगी तू उड़ै। देख लिए तू, पाछै न्यू कहेगी, मेरी माँ नै बहुत बढ़िया काम करया सै यो। मैं तो इब भी कहूँ हूँ, बहुत ही बढ़िया काम कर राख्या है। बेटी, इतनी नाराज ना होवै, our new कर तू, ले गुंजन नै बुला द्यूं, गुंजन मेहंदी मांड ज्यागी, सोहणी आवै सै उसनै मांडणी। ना, कोन्या बुलाणी गुंजन। क्यां तै कोनी बुलाणी बेबे, मेहंदी तो मंडवाणी ए सै। मेरी एक दोस्त है, उस पर लगवा लूंगी मेहंदी। हाँ, ठीक सै, उस पर लगवा लिए। बता मन्ने कड़ै सै उनका घर, ल्याऊं, बुला ल्याऊंगी उसनै। वा ना आवै, मन्ने जाणा पड़ेगा, मैं लगवा आऊंगी उस पर मेहंदी। और बेटी, तन्नै वार सवेर हो जाएगी, तेरा जाणा ठीक कोनी। किम्मे ना होता माँ, लगवा के ना उल्टी आ जाऊंगी 5 मिनट में। ठीक सै, तो फिर वार सवेर ना करिए मेरी लाडो, हैं? आ लूंगी टाइम तै लगते। ठीक सै बेटी। यार, तेरी बातें कोनी समझ में आंदी। मैं घर ना बैठा था, तन्ने फोन करया अक तावळा आ जा, इसी के पटमेली पड़गी? मन्ने कहवै तू, तन्ने शर्म ना आती? कल वो घर आके बैठ जावेंगे अर ब्याह के ले जावेंगे मन्ने। अर फिर तू ए दुनिया आगे नू कह देगा कि किसे और गेल ब्याह करगी। मन्ने उसके खातर कितना कुछ करया, पर ना, तू इब भी उड़े की उड़े खड़ा है। तन्ने मेरे खातर एक स्टेप भी आगे ना बढ़ाया। अरे तो यार, घरक्यां तै बात करते डर लागे है, एकदम कोनी होया करे ये बात। साफ क्यों ना कहता? तेरे मन में मेरे खातर कुछ भी ना है। अच्छा रे, तन्ने शर्म कोनी आंदी ये बात कहंदे आणी? तेरे एक फोन पे मैं तेरे स्यामी खड़्या हूँ। स्यामी खड़े ने के फूकूं, अचार घालूं तेरा? मैं तो तन्ने जब मानूंगी, मन्ने अपनी बना के अपने घर के आगे लेके जाओगा। हाँ, तो मैं करूँगा बात। तू इब भी या बात कहवै है कि मैं करूँगा बात। बात करने इब के रह रहा है? बस एक रात बीच में है, कल नै मैं किसी और की हो जाऊंगी। ना ना, किसी और की कोनी होण दूं मैं तन्ने। ठीक है, तो कर फिर साबित, चाल कोर्ट में। यार, कोर्ट मैरिज कर तो ल्यां, फिर काल नै कोई दिक्कत तो नहीं हो जाएगी ना? दिक्कत तो आवेगी, उससे तो बेरा लगेगा कि तू मेरे ते प्यार करे है। प्यार लड़ना सिखाया करे प्रतीक, जब थोड़ा सा दुख सहन कर लेंगे ना, तो सारी जिंदगी सुख पावेंगे। ठीक सै तो चल, देखी जाएगी किमे होगा वो, मैं तेरे गेल हूँ। हाँ भाई, किते भेद लग गया? किते भेद को लग गया भाई, अर वो तो लिकड़ ली मन्नै लाग्गै। बस स्टैंड पर, रेलवे स्टेशन पर दाव देख के आया? सारा देख्या मैं तो, किते कोन पाई। अच्छा रे, यार, माड़ी बणगी माँ। भाई, काला मुंह करवा दिया उसने तो अपना। अरे वो भी आवें सैं, उननै तो रोक किमे कह कै ना। सांझ ती का टेम ले ली, देखां किमे भेद लाग जा, फिर जाओ तुम। माँ, के कहूँ मैं, मेरे तो न्यू ही समझ में ना आंदी, दिमाग के काम ना कर रहा। भाई, एक बार न्यू कह दे अक सांझ ती आ जाइयो। देखां एक बार फिर देख के आओ, स्टेशन पर, बस स्टैंड पर, किते न किते भेद लागेगा। पूरा गाम में दो दो करवा दी। बाबू, मार ले रुक्का इसनै, याड़ै दोफारा कर दिया। अरे लिकड़ आओ। तड़कै लग गया था सिंगार करने। तो के बात होगी, आण लाग रहा छोरा। गाड़ी आला हॉर्न देण लाग रहा बार बार में। चलो आ जाओ फिर। ठीक सै बेटा, ताम जाइए है। मैं भी चलूं? और के, चलो तो की है। तू भी जागी? चली जाऊँ माँ। ठीक सै तो जा, दाम ले तेरी भाभी नै, हाँ? ठीक सै माँ। मन्नै पेटी में घाल के गाड़ी में पहले धर दी। हेलो। हेलो। हाँ जी। चाल पड़े के जी? हम तो गाड़ी में बैठण लाग रहे, हाँ जी। आप एक काम करियो ना जी, शाम नै आ जियो। शाम नै? हाँ जी। इब घर तै भी लिकड़ लिए जी, के बोलण लाग रहे हो आप? न्यू है जी, आज धूप घणी हो रही है, आपनै बेरा है। प्रोग्राम शाम नै कर लेंगे। देख लो जी, जब ना मानते तो आ जाओ, नहीं शाम नै आ जाते तो बढ़िया रहंदा। देखणा के है जी, इब तो चाल पड़े, our new कहा करें, सूण सामण घर नै उल्टे नहीं बड़्या करें। ठीक सै जी, आ जाओ। ठीक सै जी। सांझ नै चाल पड़ांगे। सांझ नै कुण जाया करे सै? क्यों उल्टे सुल्टे हो सो? सोण का सोण करो खामखाई के, जाओ चले जाओ। इन गाड़ियां नै उल्टी भेजेगा के बाहणा आगे तै? सांझ नै कुण आओगा भाई गाड़ी आला? आ जाएगा यो के बाहर का, गाम का तो है। अरे अगले फोन आ गया माँ। तू जा। 12 तो बजे लिए, 2 घंटे में पहुंचांगे, 2 घंटा पाछै कर लेंगे। आ जाओ। तेरे में दिमाग नाम की चीज सै कोन्या? क्यां ती फोन करा था उन धोरै, अक सांझ नै आ जाइयो। के करेगा इबे? किनै भेजेगा वो गैल? तो चाचा, दिमाग तो काम कोनी करता, के जवाब दूं के नहीं, मेरे खुद का समझ में ना आ रही। समझ में तेरे कई दिन तक ना आ रही। अरे कम से कम मेरा मुंह माथा फूक दे, उस छोरी का ध्यान रखे, कित चाल रही है, के कर रही है, किस छोरे बैठे है, हैं? तो राम राम जी। राम राम चौधरी साहब। क्या हो गया, कोई परेशानी है? ना जी, कोई परेशानी कोनी। किमे तेज तेज बोलण लाग रहे हो, के बात होगी? ना ना जी, इसी किमे बात कोनी। वो नैना बेरा ना कित होड़ जा रही है, फोन भी ना ठा रही। अरे इब क्यों लकोण लाग रहा है? साफ साफ बता देना अगले नै। चौधरी साहब, वो नैना किसे छोरे गैल चली गई। हैं? के बोलो हो आप? जिद्दे डिम्पल नू कह था के सांझ नै आइयो, तो इसी ये बात थी तो कम से कम बतानी तो थी। थारी तो बेइज्जती हो रही है, म्हारी भी करा दी। तो मौसा, और के करदा मैं? के करता के? साच साच बता देता। इब ये भी तो मुंह ठा कै आ रहे सैं, उल्टे घर नै जाओगे, के जवाब देंगे गाम राम नै? बरात खाली उल्टी आ गई, या कहवांगे। इब के समाधान होगा जी? माफ कर दियो जी। तमने तो कह दी माफ कर दियो, म्हारे पै तो उल्टा कोन जाया जा। जहर की शीशी ले ल्यां एक, चलो। ओ बेटा, किसी बात करण लाग रहा है? इज्जत थारी थारी नहीं, म्हारी भी गई है। अरे मेरे भाई की छोरी सै, मेरी सगी छोरी तै बढ़ के। जै म्हारी देहली पे तै खाली बरात चली गई, तो हम के किसे तै मुंह दिखा लेंगे? बेइज्जती तो म्हारी बनेगी। बेटा, अरे चौधरी साहब, हाथ जोड़ूं हूं, एक छोटी बात सुन लो बस। मेरी बेटी है गुंजन, उस गैल बजरंग का ब्याह कर दो। देखो, आपने भी देख राखी है, our new है, दोनों घरां की इज्जत ही बणी रह जाएगी। बाबू, मैं कोन करूँ उस गैल ब्याह। मेरे क्यां तै मारै है? शर्म आवै तन्नै ओड़ बात कहंदे हाणी? इनका बड़प्पन देख, आज भी अपनी इज्जत बचाण खातर खड़े हैं ये। तन्नै तो रिश्ता तोड़ दिया था, उसे छोरी नै तेरी जिंदगी में ल्याण लाग रहे हैं, कोई मुड़ के भी कोन देखे। न्यू सोचैं हैं कि खाली हाथ जांगे, इनकी बेइज्जती होगी। अर तू अपनी जिद्दी पै खड़्या है। चौधरी साहब, इसका ब्याह गुंजन गैल ही होगा। बुलाओ उसनै, देखूंगा किस तरह मेरी बात टालैगा आज यो। जाने दो। बेशरम, हमेशा अकड़ नहीं चाल्या करै। अकड़ नै तो तोड़ दिया बाबू यो। ये दिखा कुकर लखा ला रहा है, उन्हें खाओगा। बस भाई, इब रुक जा, क्यों गेली पड़ रहा है भाई के? के तमाशा बाबू यो? क्यां तै बुलाओ तू इसनै? इब के कसर रह रही है? थोड़ी बेइज्जती हो ली अपनी, और के चाहो है? बस रे छोरे, आड़े चुप हो जाइए। गुंजन, सुण ना बेटी। के करै बाबू? बस रे छोरे, जो मैं करण लाग रहा हूँ उसके ऊपर आंगली ठावैगा के तू? तमीज भूल गया? आड़ै रहणा हो रह, अर ना बेशक जा। गलती होगी बाबू। देख्या, यो होया करै संस्कार। बाबू, मेरे पै गलती होगी। अर आप तो भगवान हो, मैं आपनै समझ नहीं पाया, मन्नै आपकी बेइज्जती करी, अर फिर भी आपनै म्हारे परिवार की इज्जत राखी। बेटा, कोई बात कोन्या। अरे दामाद तो सिर का ताज होया करै, पायां में गेरण खातर थोड़ी हो। कोई बात कोनी। बाबू, मैं तो पायां जोगा ए था। बस, मैं तो न्यू चाहूँ हूँ, मेरी लाडो नै खुश राखिए तू। नाज़ों से तुझे पाला मैंने, कलियों की तरह, फूलों की तरह। बचपन में झुलाया। राम राम दोस्तों, देखो भाई, आज हमने के दिखाया है। यो फोटो का जमाना चाल रहा है ना, फोन पर फोटो भेजते हैं, उसमें वाकई में शिकल बदल जा है भाई। यो भी थोड़ा बहुत गलत है, लेकिन माँ बाप देख्या हो हैं और फिर लड़का नाटै है ना, वो सब तै गलत है भाई। जो कि मन्नै मेरे परिवार की नहीं, इनकी बेइज्जती करी। लेकिन भाई, आज इन्नै दिखा दिया इंसानियत के हो है और परिवार की, रिश्तेदारां की इज्जत कुकर बचाया करें, जो कि गुंजन का म्हारे तै हाथ दे दिया। और भाई, हाँ, एक बात और भी है, जिसनै माँ बाप नै न्यू शक लागै ना, भाई, तेरा बेटा थारी बात कोनी मानदा, तो हम तो या कहां हां, भाई, उसकी जिसा भी है, गंदा है, अच्छा है, उसनै गेली ले जाके ना दाहू दिखा ल्यो, ताकि उसका पेटा भर जा। पाछै नाटै तो सबर तो आ जाएगा, के करी, क्योंकि माँ बाप के ऊपर वो भार कोनी आवैगा। बाकी भाई, हम तो या दिखाणा चाहवैं थे, जै इस तरह आली बण जा नै, तो सोच समझ के नै म्हारी कहाणी देख के अंत देख लियो भाई, के लिकड़्या है। बाकी गुंजन जी, कुछ कहना चाहोगे के? सर, जो माँ बाप करेंगे ना, वो बढ़िया ही करेंगे। हाँ, जय हरियाणा, जय भारत।